मार सारे भारतेर साडे 14 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलके वात में सुभाष चव्हाण। आज हम काई केरेचा भागतो, जो मनक्यान जो मूर्ति चिक्कदाव कीर्ति दोड्डु कच करणामय, जो मनक्या नानक्या रेतो कांई बार, जोरो ज्ञान मोटो रेतो कांई बार, सारी दुनिया ओळखवच। एक्झाम्पल, आज बाबा साहेब आंबेडकर असो एक महान ज्ञान देन, संविधान लखन आज भारत देशे माई आचो राजनीति देन चलेगो, ओन कोटि कोटि नमन करू छु म। हनुन म एक काई मन कळच, जको तमेन केरो छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। ये जगते माई कांई बार सत्य कनाई कांई बार जीतच, असत्य मर जावच। कनाई कांई बार जो धर्म तरणो कतो सत्य रेणो, सत्य रतोज मात्र धर्म तरच, ओर बदले कांई बार कनाई सत्य जीवंत रचच। जो असत्य कांई बार तात्कालिक जीवंत विये, पण सत्य कनाई मरेनी करन कूचु। जय सेवालाल। अब मुख्य वागी, जो मनक्या शांतिगिंत दोड्ड तपस्वी लगच, कतो कुणसे मनक्या कन शांति रच, वो मनक्या कांई बार कनाई कांई बार सुख मळच। शांतिती काम करणो, शांतिती चालणो, अवसर न करणो, कनाई कांई बार सुखी मनक्या वच कन एर अर्थ। शांतिगिंत तपस्सिल्ल, शांत घणी इंपॉर्टंट र। आपण बसेम चढा तो कांई बार शांति चढणो, रेलेम गेतो शांति चढणो, जना आपणे कांई बार भगवान आचो वच। तो अर्जंट गेतो कांई बार, पटक गेतो कांई बार, हातांग तोळाचा, ओर बदले शांत घणी इंपॉर्टंट र। जय सेवालाल। अत संतोषगिंत दोड्ड सुखविल्ल कच। कुणसे मनक्यान संतोष रेणो तो कांई बार, आपणेन जो आपणेती कुण गरीब छ ओन देखन आपण संतोष पडणो। जो आपणेन काम, आपण काम करेला समजलं, आपणो कुणसी भी काम ये। आज कांई बार जो ये मनक्यान अतरा दुराशा रच कतो, पहला कांई बार जो तांडेर कांई बार जो ग्राम पंचायत मेंबर वच, ग्राम पंचायत मेंबर वच, तालुका पंचायत मेंबर वच, जिल्हा पंचायत मेंबर वच, लारती कांई बार एमएलए उकच, एमएलए जार बाद लारती वत कांई बार एमएलए मंत्री मांगच, मिनिस्टर मांगुकच, मिनिस्टर माई कांई बार पिसा वाळो मंत्री मांगुकच, लारती मंत्री जार बाद मुख्यमंत्री मांगुकच, मुख्यमंत्री बाद लारती कांई बार प्रधानी उचुकच। ओर बदले ई आशा घण मान रच, ओर बदले ओर माई सुख रेनी। सुख रेणो तो कांई बार छजे कामे कांई बार संतोष रेणो करन मार प्रार्थना मांगू छु। जय सेवालाल। गौतम बुद्ध कजो एक वात केमलोच, ದಯವೇ ಧರ್ಮದ ಮೂಲವಯ್ಯ. कतो दयेकिंत दोड्ड धर्मविल्ल कच। मनक्यान केन कन दया करुणे रच, ओन कांई बार भगवान तथास्तु करतो रच। आज एक्झाम्पल, दया करुणे रेणु मनक्यान कांई बार जो कोई रोडे पर सुतेच, थंडी जो मरेच, कनाई कांई बार कोई एक्सीडेंट वेगे रोडे पर, कोई केन तकलीफ वेगी, कतो आपण ऊपर कांई बार दया करणो, आपण कांई बार कांई वच आपणेती सहाय करणो, जना भगवान आपणे कांई बार देखतो रच। ओर बदले दयेकिंत दोड्ड धर्मविल्ल कच, दया करते प्रार्थना मांगू छु। जय सेवालाल। आसेगिंत दोड्ड रोगविल्ल कच। ई आसे कतो कुरच कतो मनक्यान घणमान छे मोट चीजी आसे। आज कांई बार आपण जो कुणसी भी एक काम कराचा, ओर माई तृप्ति कतो आशा तृप्ति वेनी। मनक्या मरगो तो आशा तृप्ति वच कच, मरे सोबत आशा जावच कच। जे बदले कुणसो मनक्यान आशा तृप्ति रच, ऊ मनक्या सुखी रच। हनु कांई बार ओर बदले आसेगिंत दोड्ड रोगविल्ल कच। आपण आरोग्य वागी रेणो, आपण वागी सुख वागी रेणो, आपण वागी शांति वागी रेणो, आपण कांई बार जो आचोक वेणो तो कांई बार आसे कम रेणो, आसे कांई बार कमती रेणो, जना आपण भगवान आचो करच। देख, आसे कतरी मान रच कतो कांई बार, देख, एक्झाम्पल, जो रावण कतरा मोटो मनक्या वेत्तो, घणो मोटो मनक्या वेत्तो, ओरोडा सावकार, ओरोडा कांई बार भक्तिवान कोई कोनी वेत्तो, पण ऊ कांई बार आ सीता माता पर आशा करन कांई बार हाळ वेगो। ओर बदले कांई बार कनाई कांई बार आशा न करणो, दूसरे पर आशा न करणो, आपण देमिलोज भगवान कांई बार, ओर तृप्ति तो कांई बार भगवान आपण आचो करच। जय सेवालाल। आज एक आंग म सवार एक नाळी कडी काढू छु, सवार आज एक नाळी संदेश दू छु। ई वीडियो तमेन आचो लागो तो कांई बार लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी कांई बार सब्सक्राइब करो, भूलो मत। का कतो जो मनक्यान कांई बार ज्ञान रच, वो ज्ञान बार लोकुन देते तो कांई बार आपणेती थोड़ा बहुत हेल्प ये कन हम प्रचार करेचा, समाजेन ज्ञान देरेचा, थोड़ा बहुत कांई कांई हम कतरा शाणे छेनी, फिर भी कांई बार जो आपणेन अक्कल, ज्ञान, बुद्धि भगवान दिनोच, ओन कांई बार आपण देरेचा। जय सेवालाल, जय सेवालाल। पलके मके सुभाष चव्हाण। आंगेर बारी एक तमेन वीडियो ऑडियो करन देमू छु की केरो शत्रु कुण, शत्रुती कु बचणो आपण, शत्रुती कु रेणो। शत्रु मुनाक आपण कुरतो कांई बार आपण आंग आवाचा। जे बदले ओर वे कळाऊचू, ई जो मार ऑडियो वीडियो तमेन आछो लागो तो कांई बार लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी सब्सक्राइब करे मत भूलो, काकत तमेन इमिडिएटली नोटिफिकेशन आवच, तम सामळो सको छो। आपण समाज कार्यक्रम करते राचा। जय सेवालाल, जय सेवालाल। अब म कांई बार 10 तारीख कांई बार बोरमुंडाम रुचू, 12 तारीख कांई बार कलकोराम रुचू, हनु कतो कार्यक्रम आते रच, जाते राचा। पलक्या मतलब मुजाव सुभाष चव्हाण, जय सेवालाल, जय सेवालाल, सेन धन्यवाद, धन्यवाद। जय हो गोर, जय हो गोर।